लंड होला आदमी आ झाट होला मड़ई। हे अग्नि देवता, हे लंड देवता। हाँ तो स्वागत बा आज हमार गांव के लइका चैनल में। आज हमनी के 3 गो लइका बानी जा गांव के। पहले हम तो ई कहम जितना लोग हमार वीडियो के देखा था सब लोग के दिल से स्वागत बा और हर एक बात के दिल पर ना लेवे के चाहे। ई इंटरटेनमेंट खातिर हमनी के वीडियो बनावत नहीं जा। में गाना के जिससे भोजपुरी इंडस्ट्री के बहुत सारा कलाकार बने जोन जना मतलब कि गाना गावत रहे ओकर टाइटल रहता आग लाग जाता लंड में। तरुआ शुभम जी का कहम? हम तो ये हाथ जोड़ के कहम, हे अग्नि देवता, हे लंड देवता। जागे के बाद आग गैस चूल्हा हीटर में वह लग जाता है आग लंड में। ए महाराज लेके हम तो सुनले रही कि गांव में पुअरा गटाल में झोपड़ी में आग लगाता। रउआ लोग कहत नहीं कि आग लग जाता लंड में। इ त गाना तूफानी लाल यादव के गाना रहे कि आग लग जाता लंड में। कुन जी करा का रउआ ठीक बा कि आग लाग जाता लंड में। ऐसे कारण बा कि मधु त्रिषा के सनी लियोन के वीडियो देखब तो पूरा में कहाँ से लगे लंडे में नु लागे। काहे लंड होला आदमी आ झाट होला मड़ई। महाराज तिरस्कार मधु घोप घोप वाला वीडियो देखब महाराज तो का होई? ई बात तो ठीक कहता ना कि आग लग जाता लंड में, लेकिन तारा अब हमनी के भाई रियल फर्स्ट वीडियो से स्टार्ट कइले बनिया। अब तारा के छोड़ब जाना न त टाइटल अपन सुधार लो। आग लग जाता लंड में एकरा के तनी मुनी बंद कर न।